जेकर मां चाहियां न तोखे धिक्का ॾेई तोखे ज़लील करे कढी सघां कोठ मां दूहा हुजनि दूहा ते हिते मां बाहि ॿारे छॾींदो वाह जो सजण ताईं दोरा जड़ो कारू घर जो मोरा मुंहिंजो सजण ताईं दोरा जड़ो कारू घर जो मोरा मुंहिंजो सजण ताईं दोरा छोरा तूं त कॾहिं कोन सुधरंदे वञी भाउ जी जांच करे अच थी सघे न त हुन सां मजबूरी हुजे बाबा तव्हीं त तुंहिंजो ख़्यालु कयां या मां हिन पंहिंजे कुकड़ जो ख़्यालु कयां हा वरी 1 लख जी बाज़ी आहे खुलियल शींहं जो शिकार करण तुंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे अहिड़ो त माहौल गरम कर ख़ुदि जो मुड़ुस माण्हू आहे फ़ाइदो कोन थियो नंढा ॿार बसां खां कोन था डजनि ॾाढो सुठो थो करे छो जो असां सां टकराइण ख़ुदकशी करण जे बराबर हूंदो आहे सोना साईं तो सिर्फ़ मौत जो नालो ॿुधो छा अहिड़ा किंग मूंखे चङी तरह सिधा करणु अचनि था पंहिंजे हक़ीलाल जी रोज़ी पियो कयां मां कॾहिं बि माफ़ न कंदोमांसि पंहिंजे पीउ खे शहर वठी पियो वञे अॼु तोखे मौत हिते वठी आयो आहे ज़िद लॻे खां पोइ अरे खुदू तुंहिंजी इहा मजाल जो तो मुंहिंजी भेण में हथ विधा जंहिंमें एहसास न आहे उहो इंसान ई न आहे